गिन के स्तुति करूं, बेशुमार तेरे दानों के लिए। अब तक तूने संभाला मुझे अपनी बाहों में लिए हुए। गिन गिन के स्तुति करूं, बेशुमार तेरे दानों के लिए। अब तक तूने संभाला मुझे अपनी बाहों में लिए हुए। तो जय मसीह की मोर प्रियो। आर सचमुच में परमेश्वर अपन बाहों में लेके हमरा उनके छिपाई के रखे चौबीसों घंटा। तो सचमुच में बहुत ही आनंद कर बात है के, खुशी कर बात है के कि एगो वचन में एक जगह जाए रही उड़ीसा और वचन सुनने के में मिल रहे कि यीशु मसीह के साथ परमेश्वर में हमारे मन का ही छिपा लाई, यानी कि यीशु मसीह के संग संग परमेश्वर में हमें छिपा लाई। इस प्रकार का वचन सुनत रही और बहुत ही वचन हमारे मन सुनते रही तो बहुत ही अच्छा रहे मोर प्रियो। और हमें चाहे कि प्रोग्राम होए कहीं और इन्वाइट है, अभी प्रोग्राम पूरा ठाप हो जाए तो अभी अच्छा नहीं लागत है। लास्ट हमें उड़ीसा में प्रोग्राम कर ली और अभी कहीं प्रोग्राम नहीं है, मतलब प्रोग्राम अभी तक पता नहीं चल है, लेकिन मोर प्रियो जरूर प्रोग्राम राउर मन भी रखा बुलावा पास्टर मन के, प्रभु के दास मन के, ताकि अच्छा से प्रोग्राम हो, मन हिने होने ना हो, मन परमेश्वर की ओर लगा रहे। वचन सुने से ही परमेश्वर, वचन सुने से ही मतलब कि हमार मन भी और हर एक मन का रहल गरम रहल कहा। तो ठीक है मोर प्रियो, काम किया जाए, काम में हो।